ईमानदारी से कर दे। ईमानदारी से काम मोर ददा। अइसे? हाँ। एक काम कर बेटा। कइसे? हमर घर थोड़ा दूर हे, चल जल्दी चल। चलबो? हाँ, हाँ। अइसे? हाँ। कति दूर हे तभो ले? अरे 1 किलोमीटर हे गा। हैं? हाँ। 1 किलोमीटर हे? हाँ। अइसे करो। अइसे करो। कइसे? जाए बर तो जाबो। हाँ, हाँ, बता ना भाई। हे नहीं। अरे बता ना गा। महूँ तो एरे गेरे आदमी नो हँव। अइसे? हाँ, नो हस, नो हस। हे नहीं। हाँ, हाँ। हे, हे, मैं पूछहूँ त जान डारबे। त बता ना रे। हैं? बता ना गा। अरे भाई, ये देख, ये नदी। हाँ, हाँ, हाँ। एमे धारी चलत हे। अच्छा, ये नदिया में धार चलत हे। हाँ। हाँ, हाँ। यहाँ बड़े बड़े गोला बोहात हे। अइसे? बइला भैंसा मनखे बोहात हे देख। वो धार में रे? वो धार में, धारी में। हाँ, हाँ, हाँ। पानी में। पानी धार में, हाँ। वो में ना। हाँ। एक बोरा मुर्रा, एक बोरा मुर्रा लुको दे। अच्छा। एक मुर्रा नहीं बोहाना चाहिए, जान डारे। बड़ा विचित्र बात करथे वो। एक बोरा मुर्रा ला वो पानी में, वाह, कठवा मन बोहात हे, गरु गाय मन बोहात हे, अउ एक बोरा मुर्रा ला वो में उलदबे, त एक मुर्रा नहीं बोहाना चाहिए। ए रहा जा। कइसे? मैं तोला ये पूछथों, कइसे? बड़े बड़े गोला बोहात हे, हाँ? गरु गाय मन घलो बोहात हे। मनखे बोहात। मनखे घलो बोहात हे। हाँ जी। त एक बोरा मुर्रा ला वो धार में उलदना हे। तेरे कहे के। त एक ठन बोरा मुर्रा नहीं बोहा। अरे भाई, एक बोरा मुर्रा ला उलद दे। एक ठन धर ले। बाकी पूरा लुको दे। हैं? सबो ल बोहान दे ले, एक ठन बाँचे नहीं जी। तेरे उल्लू। हे नहीं? तो उसने नहीं कहते रे। अजी, दिमाग से काम लेना। अच्छा, हाँ, दिमाग से। चलबो? हाँ, चल, चल, अच्छा, चल। ये काम कर। कइसे? तुमन गाँव सियान हो। हाँ। हमर गाँव भरी ठोलम दाई मन ल देखथों मैं। हाँ। ये सियान मन देखथों, दू चार ठन मन। अब बता ना भाई। हमर आत्मा कलपथे। तोर आत्मा काबर कलपथे? काबर नहीं कलपथे? तब बता ना दूंगा। भाई, दू चार झन तुमन विधवा पेंशन देवत। हाँ, हाँ, मिलथे ना, बनथे ना। हमर घर बाई काबर नहीं देवा? तोर घर के बाई बर का चाहिए विधवा पेंशन? हाँ। अइसे? दादा। एकदम जरूरी हे का? तो जरूरी नहीं रही। त एक काम कर बेटा। कइसे? ते अभी मर। मरहूँ? हाँ। काबर? अरे दादा, ते मरबे तब तोर बाई ल विधवा पेंशन मिलही। अइसे? अच्छा, ये बता। हाँ। कतिक देथे? अरे, 350 मिलही। 350? हाँ। 350 बर नहीं मरों मैं। त कतिक बर मरबे? हैं? कतिक बर मरबे? मैं कम से कम 3 लाख होती त मर देती। एकर भाई हमर लिए पेंशन के जरूरत हे। अइसे चलबो? त चल, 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 चल। मारने वाले। अरे मारने वाले। अरे मारने वाले। अरे मारने वाले। अरे मारने वाले। मारने वाले। होथे कोन कथे पाछू डहर अपने जमा। जानो मानो ये चुनाव लड़े ला हो जइसे मोर प्रचार करत हे। अइसे? चलबो त। तब चल। ले चल, चल। ये तो पहुंच जाथन अब। कइसे ना? हाँ। कइसे मनावों दाई, कइसे मनावों ये दुर्गा भवानी तोला। आगे पहुंच गए, तेकर खड़े रहो। ये कर हम। चल, ए, पूजा के माँ। ए, पूजा के बाबूजी आगे तइसे लागथे यार। ए देवया, पानी गोड़ धो लेव, पाँव परत हूँ। खुशी रह। ए तो कइसे के झन टिक ले दिखथो त? एक झन टिक ले दिखथो कथे। अरे भाई, कोई भी मेहमान लाबे तेला आदर के साथ लाय ल पड़थे। आई। एक काम कर पूजा के माँ, ए लोटा के पानी धर के जा। हाँ। अरे मैं माटी में बैठार दे हूँ, आदर के साथ ले आबे। अच्छा, काम पर भेज रहे हो, तेला ला डरे। ला डरे हूँ, हाँ। ले हवा मैं जात हूँ। हाँ, ले जा। अई बेटा, पानी गोड़ धो ले गा। ले खुशी रह। पाँव परे छोड़ दे, खुशी रह। ये कोन हे? ये तो हमर घर दवाई दे रे। दवाई दे? तब रे। अखनी बता दो। खुशी रह बेटा। हम नहीं हटते। रुक, ये कर, कर दे। पूजा के माँ। हाँ, पूजा के बाबूजी। ओ लइका ला ते लोटा में पानी दे रहे का वो? लइका या गोड़ धोबे के पानी दे रहे हैं। तो लोटा कहाँ है? पूछ रहा हूँ। लोटा ला त नहीं लाए। अरे! तोला लोटा में पानी दे रहे हो, गोड़ धोबे कहिके, कहाँ हे? का कहाँ हे? लोटा कहाँ हे? लोटा कहाँ हे बेटा? गोड़ धोबे पानी दे रहे हो का? लोटा कहाँ हे? मोला पूछबे रे, हम तो दो झने कर खड़े हन। अच्छा, दे, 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 दे बाबू, उठा के दे। दे दे, दे दे। दे दे जी। देख, अब हाथ से मार, कहीं नहीं मिलिस, लोटा चोरा हे, चोट्टा। तेरा का तीन पाता तो देवारी खुद आदमी लेगे। कम नहीं हंसते, चोट्टा बानी। पूजा के माँ। हाँ, पूजा के माँ। पूजा कहाँ हे? पूजा घर में हवे, हाँ। तो बुला ना भाई। हाँ, ए पूजा। का हे माँ? चल बेटी, तोर बाबूजी बुलात हे। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह बेटी। पूजा। हाँ। तैं कहाँ गे रहेस वो? मैं संगवारी मन घर गे रहेंव गा। संगवारी मन घर गे रहेस? हाँ। पूजा। हाँ। तैं सज्ञान हो गेस बेटा। तोर का काम, स्कूल ले घर, घर ले स्कूल। हाँ बाबूजी। अच्छा, ये बता, पढ़ाई लिखाई कइसे चलत हे? मोर पढ़ाई लिखाई एक नंबर चलत हे बाबूजी। अइसे? हाँ। तब तो दाऊ शक्ति सिंह के नाम रोशन ला रखबे बेटी। हाँ बाबूजी। पूजा। हाँ। मैं तोर से थोड़ा सा बात करना चाहत हूँ। का? काबर मैं नौकर खोज के लाहूँ। अइसे का? हाँ। हाँ। अउ नौकर खोज के लाहूँ ना, हाँ। एला अपन बेटा समझ के रखबो। हाँ। ताकि रक्षाबंधन के समय तें राखी। ठीक हे? हाँ। एक काम कर बेटी, हाँ। तैं जाके ओकर पाँव पर ले। हाँ गा। हाँ। हाँ, ले जा। अच्छा, अच्छा। का होगे वो? वहाँ चिपराथे का? तोला चिपराथे वो? हाँ। भीतरी में नहीं गे। का हरे? जीभ हा। जीभ हा। अभी मोर लइका तोर पाँव पर हूँ कहि का रे? का हे गा? हमर गाँव खाली ना। हाँ। भारी टोला में। मैं पिला ल खुंदवा देंव। हैं? मैं पिला ल खुंदवाएंव। मैं पिला ल खुंदवाएंव कथे। गोरधन खुंदवाएंव। अच्छा, हाँ। है नहीं? हाँ। त मैं खाएंव पान। हाँ। लइका मन कथे तोर जीभ रचे हे गा। वो भांची ज्यादा करके। अच्छा, वो बैठे थे। चकले रचे के हो नहीं? हाँ। त जीभ रचे खात रहे होंगे। अच्छा। त मोर लइका तोर पाँव पर हूँ कहि के आ रहिस हे। अइसे? जीभ रचे बाबूजी के फेर डर लाग भगा। मैं नहीं बिजराऊँ। अच्छा, सोच भाई खड़े हो। ए पूजा। हाँ बाबूजी। जा बेटी, ओला समझा दे हूँ। हाँ गा। का होगे वो? वो तो है, आँखी मारथे गा। बोले आँखी मारथे। कइसे? काय रे? पट गे ना? मोला पट गे ना। नहीं, मोला कहा होगा। काला रे? ये महू कीरा देख। हाँ। हरी ठोला वाले गाँव का कथे। का किहिस? ए, साकेत भैया। हाँ। हमर खेत में महू दवाई छींच देबे यार। त ओकरे खा गे रहे रे? मेरे हम ते का करे हो? हाँ। 350 स्प्रेयर छींचे हो। कति? 350। 350 स्प्रेयर के छींचे तोर परान छूट जाए। वइसे थोड़े हे। हाँ। 3 ml डाले हो कहा था। 3 ml डाले, एक स्प्रेयर छींचे हो। अइसे? दादा, वो महू सब भगा गे। हाँ, हाँ, हाँ। मोर आँखी माख नींद गे। वही पाए गे। इनकर तो आधा मारे मर गे। हाँ। लुप लाप, लुप लाप, लुप लाप, अइसे करत हे। अइसे? दादा। बेटा तैं सोच भाई खड़े रह। अइसे? ये भेजा। चल भेज। ए पूजा। हाँ बाबूजी। जा बेटी, ओला समझा देहूँ मैं। हाँ गा। हाँ। पाँव परत हँव भैया। हम ऊपर असन में। अरे तोर मोर दिमाग खा। कइसे? तोर ले छोटे हरे। हैं? बस त पाँव परत हँव भैया कहि के पाँव परत, तेकर पाँव पर काबर परत? मोर ले छोटे हे गा? तब रे। कइसे वो बड़ मोटा गे हो? अरे त खाही त नहीं मोटा ही रे। अइसे? तब मैं बड़े कहीं वो पाँव परत। अरे कहीं पाँव परत हँव। ये कोई बात नहीं। ये वो। ये का? थुथी मुथी बद्दा। वहाँ के। ए भैया, तोर नाम का हे गा? हमर? हाँ? बा, बचकू। अरे तोर नाम का? हमर नाम रखे गाँव वाले मन रखे। आई, कस भैया, काय? तोर ये हुआ बड़ सुंदर हे गा। ये हे? हाँ? ये हे वाले। का गा? ये, माने राम सत्ता वाला। आई, यहू तोर अब्बड़ सुंदर हे भैया। ये कहाँ के जानथस? का गा? रेलवे स्टेशन के हे। आई। निकाल 50। आई, अउ तोर यहू अब्बड़ सुंदर हे गा। हमर तो गिरही जमाए के। आई, का भैया? काय? तोर शादी के आदमी अब्बड़ सुंदर दिखथे गा। हाँ। अउ ये का हरे गा? ये ला कहे नोनी? हाँ? नोनी, हमर दाई ददा मन आंध्रा म गे हे पथरा फोड़े बर। हाँ। गे हे बेटा, हमर गाँव भरी टोला म कभू कभू टावर नहीं बता। हाँ का? दू ठन टावर लगाथन गे हे। हाँ। ये दे आइडिया। ये पोंदरू हे ते जियो के। हाँ। ये आइडिया के कब बताथे बताओ? कब बताथे? पूरा पूरा ठाड़ होथे तब। बता दो। ये वो? हाँ। काय? अच्छा, ये बता। हाँ। मोर नाम पूछ ले। हाँ। अउ तोर का नाम हे? आई मोर नाम ला पूछा भैया। हाँ। आई मोर तो पूजा नाम हे गा, पूजा। बहू। हाँ। तोला ना, ये छोकरा छाकरा मन धरे हो। हाँ, ये मन बढ़िया नाम धरे ना। का? अइसे कर, का? चल तोर बाबूजी ल बताबो। चल, चल, चल। आओ, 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 जल्दी आओ, आओ। ए पूजा। हाँ बाबूजी। एक काम कर बेटी। हाँ। तैं पढ़े लिखे में बिल्कुल ध्यान दे। हाँ गा। मैं तोर माँ करा तो चर्चा नहीं करे हँव। हाँ। मैं जात हँव रायपुर। अरे रायपुर जात हस? हाँ। तैं साइकिल में कॉलेज जाथस, मोला बिल्कुल शोभा नहीं दे। हाँ गा। दू चार झन मन बोलिस। हाँ। का दाऊ, तेहर तोर लइका बर स्कूटी घलो नहीं लानस अइसे कहिके। हाँ। मैं आज जात हूँ रायपुर, मैं तोर बर स्कूटी लेके लाहूँ। हाँ बाबूजी, लेकिन पढ़ाई लिखाई में बिल्कुल ध्यान देना। हाँ गा। ठीक है? हाँ। आओ, पूजा के माँ। हाँ, पूजा के बाबूजी। ये तरफ आ। का या? तैं मोला का बोलेस, नौकर खोज के ला दे। हाँ। नौकर खोज के ला रहे हूँ। हाँ। काम धाम बता के जवाबदारी मोर हे या। ठीक है? हाँ। मैं जात हूँ रायपुर। आई, तुमन जात हो रायपुर? हाँ। सुना तो पूजा के बाबूजी। हाँ। महूँ कब के रायपुर गे, मोला सुरता नहीं हे। अच्छा। चला, तुंहर तले रायपुर ले महूँ घूम के आ जातेंव, का कथों? ते मोर संग रायपुर जाबे वो? हाँ। अरे भाई, हमन हा रायपुर जात हन त लड़का लड़का जात हन, हमर मन के रायपुर में मीटिंग हे, त ते उहाँ का बूता करबे? सुना थे यार, तुमन रायपुर में जात हन कथो लड़का लड़का। हाँ। अउ जाके तुंहर मन के उहाँ मीटिंग हे ना, त तुंहर मीटिंग होत रहिथे, जाके मैं शूटिंग नहीं करहूँ त यार। ए, हमर मन के शूटिंग करे ले। ये शूटिंग करही, कैमरा वाले संग जाहूँ ना, चकाचक मारहूँ देखबे। ऐसे स्पेशल है कुछ। पूजा के माँ। हाँ, पूजा। अरे भाई, तोला कुछ सामान के जरूरत हे त मोला बता दे, मैं तोला प्रेम से लेके ले आहूँ। ए दाई, देखे बहिनी हो, पूजा के माँ, मैं रायपुर जात हूँ, तोला कहीं सामान के जरूरत हे त बता कहाथे। देखा तो या, एकर घर में आए बहिनी हो, मोला 18 से 20 साल हो गया, एक लइका के महतारी हो गेंव, फिर आज तक एक ठन टिकली ला नहीं ले, अउ बड़ा नाक ला ऊंच करके का लागे बता का। मैं तुमन ला ये पूछथों दाई हो, 18 साल तक ले तुंहर मइके के सामान पुरतेच हे, अउ एला देख ले, 18 साल हो गे कहीं नहीं ले हे। मैं तोला ये पूछथों पूजा के माँ, ए तरफ आ, बाबूजी। ये हार कहाँ के? ये तो हमर मइके के हरे। अउ ये कान के झुमका हा? अहू मइके के हरे। अउ ये करधन हा? करधन घला मइके के। अउ पाँव के पैरी हा? ये लगा तो बहुत मइके के हरे। अउ ये चूड़ी हा? चूड़ी घला मइके के हरे। अउ वो टूरी हा? टूरी घला मइके के हरे। बेटी, आ, आ, आ। मैं का कर डहाकेंव? मैं समझ गेंव। मैं का कर डहाकेंव? काय रे? अच्छा, हाँ। ये बताओ, रायपुर जात हो? हाँ। गऊ। गऊ रे। ता हमर बहिनी काली बताइस। हाँ, बता ना का। भैया, हमर बर कुटकुटी लही का हे। का किहिस हे? कुटकुटी। कुटकुटी नहीं कहे रे, ओला स्कूटी बोलथे, स्कूटी। हाँ, स्कूटी। हाँ। है नहीं? हाँ। तब का, मोर बहिनी बर स्कूटी लहू ना? हाँ। मोर बर लान दो। त तोर बर काला नहीं बोलना बेटा। मोर बर हे लहू। का? यहाँ मोर भूसाल केरा। मुंह भर मिल जाए तइसे। अइसे? अब मान लो केरा नहीं मिलही रे। हाँ। इही भरी टोला महू। वो आखिरी घर में दू बोझा पेरा लान। अइसे सामान मंगाथे मोला, पेरा लानबे दू बोझा कथे। तोर हिसाब से लाबे। अइसे? हाँ। लेकिन काम धाम बिल्कुल ईमानदारी से करना। ईमानदारी से मोर बाप। तैं जा। अइसे? खाना खा लेबे तो काम में लग जाबे। नहीं, बिल्कुल, जा, मोर सुरता मत करबे। हाँ। हाँ। ये दाई हवस हो। अई हाँ बेटा। आ तो। अई काय बेटा? अच्छा, ये बता। हाँ। दाई। हाँ बेटा। मोला हमर दाऊ तोर 50 एकड़ के भर्री भाठा देखा डरे हे। देखा डरे ना। ए भैंसा म सबो देखा डरे हे। हाँ गा। भर्री लेहूँ। हाँ बेटा। चरा के लहूँ। चरा के लाने के बेटा। दाई। हाँ। ए दुनिया मोर कोनो नहीं। अई तोर कोनो नहीं हे बेटा। दाई ददा मर रहिन ना। अई। दोनों झन जान समेत खतम हो गे दाई। मोला गारी गल्ला मत देबे दाई। नहीं देंव बेटा, तो काबर गारी दूंगा? दाई। हाँ बेटा। मैं चाहे तोर दाई कहूँ। हाँ। चाहे मोर लात मारा। हाँ बेटा। चाहे मोर दूध पिया। हाँ। मैं तोर बेटा बन के रहूँ। ये मोर बेटा बन के रहे बोल। 9 के 10 करे। हाँ गा। 10 के 12 करे। 12 करे बेटा। 12 कुआं बांस डारे। हाँ गा। एक ठन बेटा मोर पैदा। ये मोर बेटा बन गया। मैं हेर के खा लूँ। हाँ बेटा। घर में तारा साखरी लगा दूँ। हाँ। मैं जात हूँ दाई चराए बर। हाँ बेटा। ले जा नहाए बर ना। ले जा बेटा, देखे जा नहीं गाय गरू चराबे, मैं जात हूँ तरिया नहाए बर। मैं तोर संसो फिकर करहूँ दाई। हाँ बेटा। मोर संसो फिकर ते मत करबे। नहीं करूँ बेटा। देख के जाबे अउ देख के आबे। हाँ बेटा। बड़े बड़े गांव कुकुर रथे। हाँ गा, ले देख के जाऊँ बेटा। ले जा, ले। ये दे बेटा। हैं? हमर दाऊ जी कहे हे, बाबू, 4 महीना बर तोर बेटा बना के नहीं, नौकर नहीं, बेटा बना के रखे हूँ। 4 महीना बर तोर ईमानदारी, तोर धरम ल टमाढ़ू कहे बेटा। 4 महीना मोर काम कर रहे। चलो, पसी पेज खा डरे हूँ, भैंस भैंसा घलो खवा डरे हूँ। चलो दादा, भर्री में लेगहूँ चराए बर। चलो रे भैंसा। हो, ए, नरिया मत। तीन कोटना कुटी खवाए हूँ, नमक अलग से डारे हूँ। मारिहौं ना तो तोर गोड़ ह टूट जाही। काली, काली पोकरी आती तेकर दवाई पिया होनी चाहिए। अउ नरियाथस। ए, यहाँ तो भूरी भैंसी घलो नरियाथे। काली हमर गांव दाऊ हे ना, एक ठन भैंसी ले, इकट्ठा चार पीला जमने, उही पाय के, ओ, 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 ए, लीदू हो, चलो, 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 भैंसा हो, चलो, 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 चलो। दाऊ कहे, बाबू, भीतरी कचरा बाहिर में फेंक देबे। बाहिर के कचरा भीतरी मत लाबे। ईमानदारी से काम करना हे राजा हो। चलो भाई साहब, चलो, चलो, चलो। टूरी फटाका वो, मोर गाँव गँवई मा, मेला मड़ई मा, करे धमाका वो। मोर गाँव गँवई मा, मेला मड़ई मा, करे धमाका वो। टूरी फटाका वो, मोर गाँव गँवई मा, मेला मड़ई मा, करे धमाका वो। मोर गाँव गँवई मा, मेला मड़ई मा, करे धमाका वो। अई ले सीता, ले ले सीता। अई ले दीदी सीता, लुहू का या? नइ ले हो? नइ खाय जइसे लागथे दाई। अई ले सीता, ले ले सीता। अई ले भइया सीता का। टारी अउ मन नइ ले तइसे लागथे दाई। चल दूसरा गली जाथों। टूरी फटाका वो, मोर गाँव गँवई मा, मेला मड़ई मा, करे धमाका वो। मोर गाँव गँवई मा, मेला मड़ई मा, करे धमाका वो। मोर गाँव गँवई मा, मेला मड़ई मा, करे धमाका वो। ओ हो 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 हो। बहुत करे। यहाँ करे। भैंसा मन वहाँ चरत हे। भैंसी मन वहाँ चरत हे। एक ठन चितकबरी भैंसी लाए ते कहाँ हे? हैं? क्या? यहाँ। तोला अमरा ले लेंव रे भैंसी। अइसन मार मारहूँ ना, अइसन मार मारहूँ, तोर कनिहा हा। हैं? ले देखे, एला भैंसी कथों। ये कोजली कावाली हे, कावाली नहीं, बिचारी बम्बार दिखत हे दादा। इतना गारी नहीं पूछ मत, कोई बात नहीं है, राधा, राधा। ओहो, अरे तीर बोला ले बोला, ओ हो हो। हाय, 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 हाय। अरे तीर मा बोला ले मोला, तीर मा बोला ले। ए, ये देखे पाया। माया के गोठी गोठिया। माया के गोठी गोठिया रे। तरसत हे चोला, माया के गोठी गोठिया। अरे बाप रे, इतना स्मार्ट हे दादा, पूछ मत। पता लगाएंगे फिर। ये, ये? अरे बाप रे, कैसे चिल्ला? बढ़िया। ये? ओहो। ये, ये? अई काय का, का होगे? अच्छा ये बता। अई काय? ते का वाली हे? अई मोला केहे का? हाँ? अई मैं तो सीता वाली हों गा। कहूँ? ता? धरे हस? अई धरे हों तभे तो बेचत हों गा। हम तो ये अई काय का? भैंसा चरो। अई? दादा, भैंसा चरत ते मन मोर। अई ये जम्मो मन तोर हे गा। छेरी बोकरा चरत तहू मन मोर। अई यहू मन जम्मो तोर हे। तीन चार ठन कुकुर हे तहू मन मोर। ए? अई काय? हम ना तोर भैंसी भोर हम भैंसी कही पारे हो। वाह मोला। थुथी मुथी बद्दा। त तोर आँखी नहीं दिखिस गा? नहीं वो, मैं दूसरा का आँखी में देखथों नोनी। अई? अई धोखा होगे वो। गलती माफी करत हों। हाँ। ये नोनी। अई का हे? सही छीता वाली हे। अई त गा। ले देखा ना। अई ले देखा दे, कोन आई? देखा, देखा, देखा वो, देखा, देखा। अई ये देखा, ये दे। वाह। अई का होगे? सही धरे हस का हो? अई दादा, ये धरे थन का? ये? अई का हे? यहाँ तोर छीता फाट गे हे रोग। ये ला कथस गा? हाँ। ये ह ना पेड़ के पाकल रे दाई। तो? गिरिस ना त फाट गे गा। अइसे ना? त? ये या? अई का हे? आलू के ते गुलगुला गे हे वो। अई कते हे गा? पोंच पोंच करत हे। अई ये गुलगुला गे हे गा? हाँ। ये दे, ये गली में जावत हों, चार झन मन छुअत हे, दबात देखत हे। वो रेंगे ते छुआ ये छे का? अई त गा? ये गली में जावत हों, ये ला छुअत हे, दबात देखत हे। ये मन तो दबइया छे। हाँ, तो गुलगुला ही नहीं गा। अइसे ना? ना। ये? अई का हे? आँखी नइ उघरे तहू ला डरे हों का? अई नहीं दाई, बने बने ला हन दाई से। संग में टूटी सोई हो। अई त? अई का हे? अइसे का ना? अई ले बता ना। जेन चीखे बा। अई चीखूं का था? चीखूं का तो नहूं का? अई ले दाई ले चीख ले ये दे। जेकर ह दिखथे, ओकरे चकाचक बिकथे। है कि नहीं बात? अई ले, ले, ले। छीता तो कम बिकथे, छीता वाली ज्यादा बिकथे। कइसे राखे नहीं? मोर दिमाग खराब होए के लेके। ए? अई का हे गा? एक नंबर मीठ हे वो। अई मीठ हे ना? गौ दो लेबे तो हे का? लो, एक काम कर। अई का हे गा? मैं आज ले तोर गिरही बन गया। अई? हैं? अई हाँ दाई। मैं ही छलहूँ, अई तीही छलेबे। है नहीं? ता? अच्छा ये बता। अई का हे गा? तोर बर बिहाव। अई मोला के हे? हाँ? अई मैं त अभी अटल कुंवारी हों गा। गऊ? ता? अउ लोग लइका के? मोला के हे? कुंवारी हों गा, बर बिहाव होय नहीं हे, त कहाँ लोग लइका आ जाही? अच्छा, कुंवारी हस हो? ता? मैं कुम्हारी सुन पाए हों। अच्छा, ये बता। अई का हे? हमरो थोड़े हो। अई का? हमर दाऊ के हे। अई? लड़की मस्त पता करबे रे। चट मंगनी पट बिहाव। हाँ। 6 महीना में लइका पा। करते हवा 6 महीना में लइका पा के दाई। आजकल 4 महीना नहीं लगे, 8 महीना नहीं लगे, 10 महीना नहीं लगे। केहेंव, केहेंव, केहेंव। शुरू हो जाथे वो। ए? अई का हे? मस्त दिखत हे लोग। अई त दिखबो नहीं दाई, सीधा अंदर। देखते तेरा दिखते से दिखत गो। अई? ए? अई का हे? अउ ये दे मैं हे बन गे। अई का बन गे दाई? बाबा। मैं साधु बन गे। मैं साधु हूँ। हाँ? तोरा संग लाइन मारे बर आघू। ए? अई का हे? ए, सुन ना। वो गर्मी के दिन मा वो पीपर तरी। अरे पोपो सीटी बजाए। वो गर्मी के दिन मा वो पीपर तरी। वो पोपो सीटी बजाए। ये लाली पिउरी रूप ला देख के, अरे मोर दिल हा चुचुआए गोरी मोला। ए, अई का हे? ये छीता वाली ये तली तली मना। अई का हे गा? सुन ना। अई का होगे? हैं? देख, तोर छीता सब बिक गे। अई बिक गे दाई? है ना? हाँ। ऐसे मैं और मोहनी होगे। हाँ। चकाचक बिकथे ना नहीं? अई बिक गे गा। है नहीं? दादा ई? ये वो? अई का हे? ये काम कर। ते ये पार रह। अई ये पार का? मैं ये पार रहूं। हाँ। अब भैया, जब भैया देखबे, ते मोला बताबे। हाँ। मैं देखहूं, तोला बताहूं ना। अई मैं बताहूं दाई। भुलाबे मत। नहीं भुलाओं। ए? अई का हे? ये तरी तरी मला चुचुआए गोरी। मजा उड़ा। तरी तरी मला चुचुआए। फुल बंडी करथे भाई। दिमाग से छपा के वो दिमाग। आई? दिमाग से। ये दाई। याद तो नहीं है। ये दाई, करम सुवाएगा। करम सुवाई। दाई। तब वैसे बोलथे देख। हाँ, दाई। है नहीं? ये, आई का है? यहाँ दे, यहाँ दे, यहाँ दे। या दोनों जवानी के मस्ती में चूर। ये तेरा कसूर है ना मेरा कसूर। तूने सिग्नल दे, मैंने सिग्नल दे, एक्सीडेंट हो गया। एक्सीडेंट हो गया रे बलमा। दोनों जवानी के मस्ती में चूर। तेरा कसूर है ना मेरा कसूर। तूने सिग्नल देखा, मैंने सिग्नल देखा, एक्सीडेंट हो गया रे बलमा। ईमान से बढ़िया गुदू गुदू लागिस हो। हे भगवान, अइसने पोटारते रहते हम बस। ए बारे देखबे। हाँ, देखत हूँ। अरे बाप रे, माँ कसम दोस्त, आज तक ये रास्ता में आत हों जात हों संगवारी, आज तक किसी के साथ धक्का नहीं खाया। अब पता नहीं कौन से 105 चालू हो गए, पता लगाना चाहिए दोस्त। अरे धक्का दिए ते दिए कौन, चल के देखना चाहिए। अरे देख रे बाबू, मसान रे मसान, तोला गली गली नचान। ओ my sweet यार, पूरे कपड़े खराब करके रहती है। अरे यार, इस रोड से रोज कॉलेज आती जाती हूँ, आज तक कोई भी मैं टकरा कर नहीं गिरी। ऐसा कौन सा चीज है जिसमें मैं टकरा कर गिर गई? चल कर देखती हूँ ऐसा है क्या चीज। अरे, ओ, तो ये मिस्टर है। अभी जाकर इसका मजा चखाती हूँ मैं। I miss. ये सीता वाली। अरे, क्या हो गया? अरे, तुम्हारी लड़की है, इसको। आई? मारे दबा के लड़का ला। आई? ये पावर घूम गए। बोलो। आई, काय का? ए, मैं नदी पार करे हूँ, नदी। आई, वहाँ नदी पार करे का? हाँ, ये लेके समझ सक। आई? नदी पार करे हूँ। तो वहाँ नदी पार कर डरे का? हाँ। तो तोला तौरे नहीं आए। हाँ, सूखा नदिया में रेंगने हो ना। अरे थप्पड़ के बदले थप्पड़ से जवाब दे सकता हूँ लड़की, लेकिन नहीं यार, ये तो एक ही नजर में मेरा दिल भा गई दोस्त। तुमसे मिली नजर कि मेरे होश उड़ गए। माँ कसम दोस्त, आज तक मैं इतना खूबसूरत लड़की नहीं देखा। अगर ये लड़की मेरी जिंदगी में आ जाए ना, तो मेरी जिंदगी बहार बन सकती है। अरे, छीता वाली घलो मोर जिंदगी में आ जाए ना, मोरो जिंदगी बहार बन जाए। ए छीता वाली। आई, काय का? मैं तो वो कथों वो। आई। देखा था मैं। आई। देखा। ओ, हेलो, तुम्हारा आँख खराब है क्या? देख नहीं चल सकते? ओ मैडम, अरे मेरा आँख खराब है, खराब है, तेरा आँख तो ठीक है ना? अरे तुहर मन के खराब है, ये खराब मोर तो अंदर ले दिखथे। ये मोला देखा, मैं येला देखथों ना। आई ता का? देखा था। अरे एक चश्मा लगाओ ना, दो चार चश्मा लगाओ, तो रोड अच्छे से दिखाई दे। अच्छा, तो रास्ता मैं देख के नहीं चल सकूं, तो तैं देख के चलत हस ना? अरे धक्का भी देते हो, मुजोरी भी करते हो बेवकूफ। ओ मैडम, जबान संभाल के बात कर। अरे जवान लड़के से रास्ता में चलता था, ढंग से चले कर। हाँ, रास्ता में चले कर। क्यों सटा? जानते ना मैं किसकी लड़की हूँ? अरे किसकी लड़की हो? दाऊ शक्ति सिंह की लड़की हूँ मैं। ओ। ये वो? काय का? दाऊ के नाव लिस ना। हाँ। पूरा लाश खा गे। पूरा लाश खा गे ना? गऊ? आई। बने देखबे। आई तब देखबे। मैं तोला देख। अच्छा। ओला करीस देखी। तो दाऊ शक्ति सिंह के लड़की दोस्त। उही दाऊ शक्ति सिंह, जे मोर मरे बाप के अंगूठा के निशान लगा के मोर 25 डिसमिल जमीन ला अपन नाम में करे। अरे थूकल में दस्तखत करे, थूकल में। अच्छा लड़की, ते अपन बाप के नाम बता देस। वाह भगवान, तोर आगे देर है लेकिन अंधेर नहीं है। आज मोला मौका दे हस बदला लेके, लेकिन बदला लूं तो लूं कैसे यार? और नाश हो जाए, बदला लूं ते लूं कैसे कथे। अरे हुल्लू हुल्लू जमाना रे, ईमान से तैं जमाए, तन सीता वाली में जमाए। ऐसे में काम नहीं बने दोस्त। अरे लड़की से थोड़ा प्यार से बात करना चाहिए। बोल बाबू, बोल, बोल, बोल। हो मैडम। हाँ। दाऊ शक्ति सिंह के लड़की बोलत हस? यस। तो अकेले सुनसान रास्ते में जात कहाँ? अरे कहीं जाऊँ, कहूँ जाऊँ, उससे क्या मतलब? ठेंगवा चाट। बहुत घमंडी ऐसे लगते हैं। अरे कहीं आऊँ, कहीं जाऊँ बोलत हस। अरे जात कहाँ बता दो तो क्या हो जाए? मैं कॉलेज जा रही हूँ। अच्छा, कॉलेज जा रही हो? हाँ। अरे कहाँ के कॉलेज में पढ़ते हो जी? चारामा की कॉलेज में। कॉलेज की स्पेलिंग बता। उसी कॉलेज में मैं पढ़ता हूँ दोस्त, लेकिन आज तक इस लड़की से मेरा मुलाकात नहीं हुआ यार। अरे धमतरी कॉलेज में छीता वाली पढ़थे, भरी ठोला आंगनबाड़ी में पढ़थे। बाकी एकर हमर मुलाकात होथे ना। आई ता ना। ये मोर संग गोठियाथे, मैं एकर संग गोठियाथों, दोनों झन सगापा ना खेलथे। हाँ। ओ मैडम। हाँ। तो अभी क्या कर रही हो? अभी मैं फर्स्ट ईयर में हूँ। अच्छा, तो ये लड़की फर्स्ट ईयर में, मैं फाइनल में, तो कहाँ से मुलाकात होगे दोस्त? ये एमए में हे। आजकल तो हम सीला बिनथन। खैर, कोई बात नहीं दोस्त, लेकिन इस लड़की का नाम पूछना जरूरी है। पूछ बाबू, पूछ रे। ओ मैडम। हाँ। आपका शुभ नाम? अरे, नाम जानकर क्या करोगे? अरे, नाम बताने में क्या जाता है? नाम घट जाएगा कि बढ़ जाएगा यार? चलो ठीक है, बता देती हूँ मैं। मेरी नाम पूजा है। ओ, बड़ा प्यार से नाम है जी, पूजा। अरे, नैहर अगरबत्ती धर लेव, माता जी के मंदिर में जाओ। तोरे असन भोकलू नाव रही, बढ़िया नाव हे बिचारी पूजा। ए, एकर नाव ये हे फूलमती। नाव। ताई तागा? ए? आई का ए? फूलमती, फूलमती, मोला कइसे लगथे? ए फूलमती, आई? का बतावों फूलमती? आई तो काय लागत? मोर बहिर लागत। अरे देखबे वो। आई ले देखा तो। अरे यार, ए लड़के ने मेरा नाम पूछ लिया, मैं भी जाकर इसका नाम पूछ लेती हूँ। ओ हेलो। हाँ जी। आपका नाम क्या है? पूजा। हाँ। अरे, मेरा नाम भी जानना चाहते हो? बिल्कुल। सुनत हस पूजा? हाँ। अरे वो मया के आंसू टपकत हे पूजा, धोवत हँव तोर पाँव हे। ऐसा क्या? टपकाई तुम्हारे थमर गाँव तरिया भर गे ना वो। दादा। हाँ पूजा। हाँ। अरे वो मया के आंसू टपकत हे पूजा, धोवत हँव तोर पाँव हे। अउ सुरता में गठिया रे पगली, फूल कुमार मोर नाम। ए mister, don't touch me. आई काय? Touch me don't. आई? वो तो बोलत हे रे। इही मन? काय? सुनत रह बने। आई? ले देखत रह बे। देखत हँव। हो पूजा। हाँ। कॉलेज जा रही हो? हाँ। अरे उसी कॉलेज में मैं पढ़ता हूँ यार। तो मैं क्या करूँ? पूजा। हाँ। आप अकेली है ना? हाँ। अरे मैं भी अकेला हूँ पूजा। एक काम करते हैं। क्या? दोनों साथ में कॉलेज चले जाते हैं। ए फूल कुमार, लड़कों के साथ चलना मुझे पसंद नहीं है। पूजा। हाँ? आपको लड़कों के साथ जाना पसंद नहीं है? हाँ। अरे आजकल तो मॉडर्न की जमाना है पूजा, आजकल के लड़के लड़का तो एक साथ गले मिल के चलते हैं। क्या कर रहे हो फूल कुमार? जो तुम सोच रहे हो ना, वैसी लड़की मैं नहीं हूँ। पूजा। हाँ? सुनत हस पगली, अरे रास्ता सुनसान है पूजा, और आप अकेली, मैं अकेला। अरे मेरे साथ जाने में क्या होता है? एक काम करो। हाँ? मेरे साथ जाना है तो चलो, नहीं तो वहीं पे रहो। अरे यार, मेरे पूरे सहेली लोग कॉलेज चले गए, मैं अकेले पीछे रह गई। अरे लड़का भी पीछे रह गए, क्यों ना इसके साथ मैं चली जाती हूँ। फूल कुमार। हाँ जी। ठीक है, आप बोल रहे हैं ना, तो ठीक है, साथ चलते हैं। ऐसे? लेकिन एक बात ध्यान रखना। हाँ। आगे मैं रहूंगी, आप मेरे पीछे रहना। बिल्कुल जी। लेकिन don't touch me. अरे मैं टच करूंगा ना डोज करूंगा? हाँ, मैं तो टच करते रहूं। आई? ये मोर डोज करते रहूं। आई, होगा। ना? हाँ, देखबे बने। आता हूँ, देखा, देखा तो देखा। चलो फिर फूल कुमार। चलिए। चलो। जिसे देख मेरा दिल धड़का। आई। देखत रबे। आई देख, देख, छोकरा। देखते छे। वो मोर धड़कत हे। आई धड़कत हे का? मोर दिमाग काय बाय भड़कत हे। मेरी जान तड़पती है, जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। कोई जन्नत की वो हूर नहीं, मेरी कॉलेज की एक लड़की है। कोई जन्नत की वो हूर नहीं, मेरी कॉलेज की एक लड़की है। देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। कोई जन्नत की वो हूर नहीं, मेरी कॉलेज की एक लड़की है। कोई जन्नत की वो हूर नहीं, मेरी कॉलेज की एक लड़की है, एक लड़की है, एक लड़की है, एक लड़की है। एक लड़की है, एक लड़का है। तोर जइसे कोनो नहीं। आई नहीं हे का? मोर जइसे भरी टोला म घटिया इंसान कोनो नहीं हे। आई? आई, बने देखबे। आई ले देखते। अब मैं तोला देखत हँव, आई। आई देखत रहा। अरे यार, चलते चलते कॉलेज के नजदीक आ गए दोस्त, लेकिन ये लड़की मेरे से पटती ही नहीं है। पटा ले हे तब। मार भवा काखी, तत्काल पड़ जाही। जैसे एक बार में छीता वाली पटा हूँ मैं, परमानेंट के लिए पटा हूँ। ऐसे में काम नहीं बनता दोस्त। हैं? अरे लड़की से थोड़ा डायरेक्ट बात करना चाहिए। जैसे हमार काम बन गया ना वो। बता ना। ओ पूजा। हाँ, बोल माँ। सुनत हस पूजा? बोलो। जब ले मैं तोला देखे ना पूजा। तो क्या हुआ? अरे मोरो दिल में कुछ कुछ होथे यार। पागल है क्या? ये छीता वाली। आई का, आई का? जब ले मैं तोला देखे हूँ ना। आई मोला का? मोरो दिल में पू, पू, पू। अब सुन ना। हाँ? ऐसे करना। आई कैसे? ये सामान ला मुठा भर। हाँ पूजा। सुनत हस पगली? हाँ। मोला तोर से प्यार हो गया पूजा। ये तुम क्या बोले फुलकुमार? हाँ जी। का तैं मोर से प्यार करबे पूजा? ये बिल्कुल हो ही नहीं सकता फुलकुमार। हमर हो जाही, हमर तो हो जाही। ऊपर मत हो, हटा। देखत रह। चल। अरे तोर बिगर एक पल नहीं सकूं पगली। पागल की तरह बातें मत करो फुलकुमार। हाँ पूजा। अरे मैं तो रूप रंग के दीवाना हो गया हूँ पूजा। ये तुम क्या बोल रहे हो? ये तो, हाँ जी। ये तो कभू देखे नहीं है, धनी होई जो। देखत रह रे। दीवाना हो गया। कोन जनी काबर मतवाला हो गया। हाँ पूजा। अरे मैं तो मैं दीवाना हो गया। तोर बिगर एक पल नहीं पूजा। हाँ पूजा। मैं तो रूप रंग के दीवाना हूँ। तोर बिगर एक पल नहीं सकूं पूजा। मान जा पूजा। पर प्यार की बात करनी पड़ेगी। ए, मारत हो, मारत हो। पागल की तरह बातें मत करो फुलकुमार। हाँ पूजा, मैं तो रूप रंग के दीवाना हो गया हूँ पगली। ये तुम क्या बोले फुलकुमार? हाँ जी। फुलकुमार, मेरे कॉलेज नजदीक आ गए, मैं अपने कॉलेज जा रही हूँ। पूजा। हाँ। मैं तोर बिगर एक पल नहीं सकूं पगली। पूजा, अरे गुल को फूल पसंद और फूल को गुल पसंद। अरे गुल को फूल पसंद और फूल को गुल पसंद। पूजा, अरे किसी को और कुछ पसंद। पूजा, मुझे पूजा पसंद, I love you Puja. I hate you Phulkumar. अरे! ये प्यार मैं नहीं कर सकती। रस्सी में बाल्टी, रस्सी में बाल्टी, बाल्टी में जल। एकर नहीं बने ना, ओ तरिया पार में चल। ए दाई, का हो? जलेबी में मजा नहीं है, रसगुल्ला बना के खा ले। बने वाला। जलेबी में मजा नहीं है, रसगुल्ला बना के खा ले। ये टूरी के पाछू कहाँ पड़े हस टूरा? ये खबले जोड़ी एक आजन डोकरी बना। तोर हमर बने। हाँ जी। अरे पतझड़ से तो पत्ते गिरते पर उठाते तो कोई कोई है। अच्छा। अरे पतझड़ से तो पत्ते गिरते पर उठाते तो कोई कोई है। हाँ। अरे प्यार तो सभी करते फूल कुमार, पर निभाते कोई कोई। पूजा, अरे पत्थर के मार तो पूजा पहाड़ मार के देख। अजी पत्थर के मार तो पूजा पहाड़ मार के देख। अजी तीर के मार तो पगली एक बार दिल में तलवार मार के देख। अरे लद्दी में गिरोगे तो मच्छर काटेगा, लद्दी में गिरोगे तो मच्छर काटेगा। तुम दोनों बाहर निकलोगे ना, बधिया चाटेगा। हाँ पूजा, तो एक बार मोर प्यार स्वीकार कर पगली। ये बिल्कुल हो ही नहीं सकता। अरे मैं तोला अपन दिल के रानी बना के रखूँ। ये क्या तुम पागल की तरह बातें कर रहे हो फूल कुमार? फूल कुमार। हाँ। मेरे कॉलेज नजदीक आ गए, मैं अपने कॉलेज जा रही हूँ, आप अपने कॉलेज चले जाओ। अच्छा। हाँ। सुनत हस पूजा? हाँ, बोलो। जब से तुझे देखा, दिल को कहीं आराम नहीं, मेरे होठों पे एक तेरे सिवा कोई नाम नहीं। बन गया हूँ मैं तेरा दीवाना। धीरे धीरे से दिल को चुराना, धीरे धीरे से मेरी जिंदगी में आना। धीरे धीरे से दिल को चुराना। ठीक है फूल कुमार, मैं अपने कॉलेज जा रही हूँ, आप अपने कॉलेज चले जाओ। पूजा। हाँ। त का मोर तो प्यार स्वीकार नहीं करस? ए बिल्कुल हो ही नहीं सकता फूल कुमार। देखा जाबे हो। भाई काला का? स्वीकार। काला तय तो ना। हैं? काला स्वीकार। प्यार लो। आई, हमर दोनों कोई खता। हाँ, हाँ। आई, हमर दोनों कोई प्यार तो हमारा। ले बने देखा था। पूजा। हाँ। अब तो मोर प्यार स्वीकार नहीं करत हस पगली। त ठीक है पूजा, ते अपन रास्ता जा, मैं अपन रास्ता जात हूँ। ठीक है फूल कुमार। पर एक बात है जी। क्या बात है? ते जाए में जात हस पूजा। हाँ। मैं तोला तीन बार आवाज लगाहूँ पूजा, अगर ते पलट के देख देबे ना पगली, मैं समझ जाहूँ कि तोला मोर से प्यार है यार। माय। ये छीता वाली। भाई, काहेगा? मैं तोला छह बार आवाज लगाहूँ। भाई, मोला का? मोर डहर ला पलट के देखबे। हाँ। मैं समझ जाहूँ मोर संग प्यार नहीं करत हे। भाई। ते सीधा घर जाबे। हाँ। समझ जाहूँ मोर आत्मा से चाहत हे। हर समय चाहबे वो। मैं चाहूँगा। तोर छोड़ मोर कोनो नहीं। ये दई। ना, अब बने देख दे। ये तहूँ देखा था। ठीक है फूल कुमार, मैं कॉलेज जा रही हूँ। अच्छा। हाँ। पूजा, ए पूजा। बोल दे। पूजा। वाह। माँ कसम दोस्त। अरे लड़की पलटी यार, और साथ में हंसी भी। और लड़की हंसी मतलब दोस्त लड़की फंसी। अरे आंखों में बनावट का वसूल है। चेहरे पे झलकता प्यार है। ऐ शोखी अदा को क्या कहना, तुम्हें मुझसे प्यार है। ईमान से कभू नहीं पाए रहे हम। पाबे करन बढ़िया गुदू गुदू लागे। पूजा। अब उतार दे रे, उतार। मोर प्यार स्वीकार कर डाले पगली। हाँ जी। हमर तो बड़ बेर के हो गे ना वो। उतारो, उतारो। दिल दे का मोर दिल देखत रे। उतारो, तोर दिल देखना चाहत रहेंव फूल कुमार, वास्तव में ते मोर से बेइंतहा मोहब्बत करथस या नहीं? ऐसे? हाँ। सुनत हस पूजा? बोल ना। ए पूजा वो, पूजा। पूजा। हाँ। दीवाना बना दे ओ। भाई, काहे का? अउ करहा गाल ला चाप दे हे का? यहाँ खुद छपाइए वो। भाई, यहाँ पे 1, 2, 3 अउ एक चुम्मा फ्री। ए भाई, अलग अलग हो जाओ, अलग अलग हो जाओ। अउ करहा चिपक गे हे का? कहूँ नहीं चापते काकी रे। पूजा। हाँ जी। आज तो मोर प्यार स्वीकार करिस पगली। हाँ। आज मैं बहुत खुश हों यार। बहुत बहुत खुश हों यार। अरे गाल ला चाबही, दुनिया खुश रही। सुनत हस पूजा? हाँ। दीवाना बना दिसे तोर प्यार। पूजा वो, पूजा, दीवाना बना दिसे तोर प्यार। चंदा सूरज के जैसे प्रिया कमाले वो। चंदा सूरज के जैसे प्रिया कमाले वो। जियन भर में छोड़ तोला अपना बना ले वो। जियन भर में छोड़ तोला अपना बना ले वो। अपने बना ले मोर प्यार ला। ओहो, ये छेदा वाली? भाई, काहे का? अब मुंह मुंह मिला दिस। भाई, मुंह मुंह मिला दिस का? ओकर मुंह ओकर, ओकर मुंह ओकर मिला ये भाई। शरम नहीं लागे वो? पूजा। हाँ। आज मोर प्यार स्वीकार करिस पगली। हाँ जी। कोनो बीच मझधार में लेके धोखा तो नहीं देबे ना? फूल मार के कैसे बोल रहा? मैं तोर से दिल से चाहूँ ना, फूल मार का तोर बीच में लेके छोड़ दूंगा। हाँ पगली। ते अगर मोला धोखा दे देबे पूजा। हाँ। मैं तोर बिना मर जाऊँ पगली। अरे यार, तोर बगैर तो मैं भी मर जाऊँ। अउ मैं तोर बिना नहीं मरूँ। आई। न मोर बिना ते मर मरबे। आई नहीं मरूँ। हमन मरबो ना। ये कैमरा वाला बिना मर जाबो। आई। आई नहीं। हाँ, दई दे। देखा था। पूजा। हाँ। दीवाना बना दिसे तोर प्यार। पूजा हो, दीवाना बना दिसे तोर प्यार। पूजा हो, पूजा, दीवाना बना दिसे तोर प्यार। दीवाना बना दिसे तोर प्यार। दीवाना बना दिसे तोर प्यार। पूजा। काय मोर जोड़ी? ते तो मोर ऊपर आके ऐसे लिपट गेस पूजा, जैसे चंदन के पेड़ में सर्प लिपट जाथे पगली। मोर बने गुदु गुदु लागत हे मोर राजा। ऐसे? हाँ। सुनत हस पूजा? काय ये? अभी तो बड़ा गुरतुर कोयली कस बोले रहिसे। अभी तोर गला ला का होगे जी? काली ना, काली तीन चार ठन शीतल खाए रोगहा। अजी त ठंडा में शीतल काबर खाथे पगली? मीठ के मारे खा परे मोर जोड़ी। ऐसे का? हाँ। सुनत हस पूजा? काय ये? ते मोर से कतना मया, कतना प्रेम करथस? हम तो बचपन से प्यार करथन मोर राजा। ना? हाँ। सुनत हस पूजा? काय ये? मैं तोला एक चीज मांगहूँ, देबे? मांगो जोड़ी, दे बर तैयार हों मोर राजा। देबे ना? हाँ। त सुनत हस? काय ये? तैं ना, मोला एक ठन प्यार से पप्पी दे दे यार। यार भाई, हमला शरम लागथे। आज अभी ले शरमाबे त बाद में का करबे? हल्का है। हाँ जी। कहाँ रहे रे, तोर सत्यानाश हो जाए। जीवन में हमर गाल ला नइ चाबे रहिस। ए बच्चू गाल ला चाब के भागत हे। तोर नाश होतिस ते। अब मैं तोला हरे कहात हों ले। आई? जाओ। देखते नहीं का? हम तो ते बाहर हरे हैं, तकाला। आई? ले बने देखत रह। देखत तो हों। ए फूल कुमार। पूजा। हाँ। अरे तैं कहाँ चले गे रहे पगली? फूल कुमार। हाँ? तैं मोर प्यार में अंधा हो गे फूल कुमार। कौन लड़की, कौन लड़का, ये भी तोला समझ नहीं है। हाँ पूजा, अरे मैं तोर प्यार में इतना पागल हो गे हँव पूजा, जेती देखथँव तेती पेड़ पौधा चिरई चिरगुन सब तोरे चेहरा नजर आथे यार। अइसे का? हाँ जी। जेकर साथ में तें गला मिले रेहेस ना, वो हमर घर के नौकर हे यार। अरे वो तोर घर के नौकर हे? हाँ। तो ओकर से हमला का मतलब हे? फूल कुमार, अगर वो नौकर मोर से पहले अगर घर चले जाही ना अउ जाकर माँ बाबूजी ल बता दिही ना, फिर हम दोनों के बीच में बहुत बड़ी दीवार खड़ा हो जाही यार। पूजा। हाँ। तें अपन घर के नौकर से डरथस? हाँ जी। अरे नौकर तो जब चाहे रह सकथे, जब चाहे निकाल सकथे। हाँ, वो तो बात सही है। अरे तें तो पढ़ी लिखी लड़की हस। हाँ। पूजा। हाँ। अरे नौकर से पहले घर चले जाबे। हाँ। अउ कुछ ना कुछ बहाना करके नौकर घर से निकलवा देबे। ठीक है यार। पर फूल कुमार। हाँ जी। अब टाइम बहुत ज्यादा हो गया, अब हमला घर चलना चाहिए। अइसे? हाँ। पर सुनत हस ना? हाँ। मोरी जिनगी मेरे भैया तो। मन मया की बांधे कटरा। सुनत हस ना फूल कुमार? हाँ जी। मोरी जिनगी हो गे रे भैया तो। मन मया की बांधे कटरा। अच्छा। ए देख, तेरे देख वाणी मोटा बने तोरे आगे मारा के उतारा। मारी, तोरी माया की मारी, तोरी माया की मारी। एला कथे मया के मारे। आई, आ तो, आ तो, आ तो। हैं? काय? आई सुनत हस? काय? आई जाती हूँ दुकान, खाती हूँ नड्डा। नड्डा। आई जाती हूँ दुकान, खाती हूँ नड्डा। नड्डा। अबे दोबली दोबला मन जी, हाँ। प्यार करे बर बने पाए अड्डा। अड्डा, बने पाए, बने पाए। ये देखा ना जी का चरित्र ला। कब चालू है? हाँ जी। अब टाइम बहुत ज्यादा हो गया है, हमला घर चलना चाहिए। पूजा। हाँ। तें घर जाहूँ कथस पगली? हाँ जी। मोला तो तोला एक पल के लिए छोड़े नहीं भाय। अरे यार, तें एक पल के बात करथस, तोर से तो मैं एक सेकंड में जुदा होथों ना, अइसे लगथे कि तोर से साल भर जुदा हूँ, अइसे लगथे यार। बात तो सही पगली। हाँ। पर घर तो जाए पड़ही। हाँ। सुनत हस? हाँ। तें जाए बर जाबे पूजा। हाँ। कल के बजे मिलबे? ये कॉलेज के टाइम में। पक्का? पक्का। धोखा तो नहीं देबे ना? फूल कुमार, का मैं तोला धोखा दे सकत हूँ? सुनत हस पूजा? हाँ। तें धोखा देबे, तोर बगैर मर जाहूँ। अरे यार, तोर बगैर तो मैं भी मर जाहूँ। अइसे? हाँ। सुनत हस पूजा? बोल ना। आज तें मोर मया ला बढ़ा देस पगली। हाँ। मोर मया ला झन भुलाबे पगली। नहीं भुलाहूँ फूल कुमार। नहीं भुलास ना? हाँ। सुनत हस पूजा? हाँ। ए बढ़ा के। अरे वो का? काय का? ये खंगा के। पूजा। हाँ। मया ला तैं रानी झन भुला, झन भुलाबे। मया ला तैं रानी झन भुलाबे। जिनगी भर हँसावत रहिबे, कभू झन रोवाबे। जिनगी भर हँसावत रहिबे, कभू झन रोवाबे। बढ़ा के। एला कथे बढ़ा के। हाँ भाई। हैं? तोर हमर ला कथे खगा के। बढ़न दे हमर का दे। हमर का जाए, निकल चाहिए। ले जा, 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 जा। पूजा। हाँ। झन भुलाबे पगली। नहीं भुलाऊँ जी। पक्का हे ना? पक्का हूँ। मया ला तैं रानी झन भुलाबे, झन भुलाबे, बढ़ा के। मया ला तैं रानी झन भुलाबे, झन भुलाबे, बढ़ा के। मया ला तैं रानी झन भुलाबे, झन भुलाबे, बढ़ा के। मया ला तैं रानी झन भुलाबे, झन भुलाबे, बढ़ा के। मया ला तैं रानी झन भुलाबे। देखे, चल भैया, कमाल, बहुत समय हो गे। हमर सीता वाली हमर रद्दा देखत होही, हम ओकर रद्दा देखत हन। चलना चाहिए यार, चलो। हे, तोला देख के जानेंव तमन्ना, तोला देख के जानेंव तमन्ना। देख, तहूँ एक सरवा अस। आई दादा ई। मैं तोर मन सरवा हूँ। आई। बड़ बेर हो गे। आई हो गे। घर के एक झन काम करइया अस। आई दादा। महूँ घर के एक झन काम करइया हूँ। हाँ। तोरो घर में बड़ काम बुता लगे हे। आई बिकट काम। मोरो घर में काम बुता लगे हे। हाँ। देख, तोर हमर प्यार ला सदा भगवान बने राखे हो। आई राखे गा। है नी? दादा। हमर भले बुझार दे। अइसे कर। आई काय? देख, ओमन काली ना। हाँ। 12 बजे आही। आई। इही जगह में। आई इही जगह में ही का? हमन ना। हाँ। 11 बजे आबो, अब हम खुसर के देखबो। आई हम एक घंटा पहले आ जाबो। आई। त? अब देख। आई। तोर सुरता मैं करहूँ। हाँ। मोर सुरता तैं करबे। आई करहूँ दाई, काबर नहीं करहूँ? मत भुलाबे ना। आई नहीं भुलाओं। नहीं भुलाए। जा, जा। 4 बजे लगा। आई तो जाऊँ। सुन ना। गुल गई गुलशन गई, गई ओठों की लाली। ओहो। गुल गई गुलशन गई, गई ओठों की लाली। हाँ। तैं कवरेज क्षेत्र से बाहर रहिबे ना सीता वाली। हाँ। मैं फोन करहूँ काली। यस, दाई। ना? आई करबे दाई फोन। तोला देख के जानेंव तमन्ना, तोला देख के जानेंव तमन्ना, मोर दिल मा कुछ कुछ होथे। कुछ कुछ होथे ना, मोर दिल मा कुछ कुछ होथे ना, मोर दिल मा कुछ कुछ होथे ना। I love you. I love you too. Thank you. आई। ले, ले, ले जा, ले जा। टाटा।